जोहार दोस्तों, नमस्कार। आज हम लोग इस वीडियो में देखेंगे 20 क्वेश्चन। और जो ऑनलाइन क्लास करना चाहते हैं, वो टेलीग्राम चैनल से ज्वाइन हो जाइए, वहाँ पर मैं जूम मीटिंग का लिंक दे देता हूँ। इन्ना ता पहला क्वेश्चन और ये वीडियो ता पहला क्वेश्चन हिके। तो इन्ना ता पहला क्वेश्चन रई, इसुंग एका पिंजका गही नमुद हिके तेंगा। इसुंग एका पिंजका गही नमुद हिके, यानी कि नीम बाचका रअदर पिंजका, तो ईद एका पिंजका नू बरओ, तो दरब पिंजका, option number C। Next question रई, गुन गुनखी गही नमुद एकदा हिके तेंगा। गुन गुनखी गही उदाहरण, गुन गुनखी गही उदाहरण एकदा हिके, तो आ कुक्कोस चेंटगर रअदस, आसी गुन तेंगा लगी का आस एकासे रअदस, चेंटगर रअदस। तो ऑप्शन नंबर A। बाकी सेंटेंस नू मल्ला अन्ने बिहद तेंगो ला कत्था मल्ला। तो गुन गुनखी एका तेंगा लगी तो आ कुक्कोस चेंटगर रअदस। नेक्स्ट क्वेश्चन, मनकुन पिंजका गही बक्सोर तेंगा। मनकुन पिंजका यानी कि भाववाचक संज्ञा। तो भाववाचक संज्ञा गही बक्सोर एन्दरा मनो? बक्सोर मतलब परिभाषा। तो मनकुन पिंजका गही परिभाषा एन्दरा मनो? तो एका पिंजका ती, ऑप्शन नंबर A, एका पिंजका बक ती एकअम जिया आबो आलो मलता बेगर जिया आबो आलो गही गुन अख़ता, गुन मनो इसन गनु लिखिचका रई, गुन अख़तारई अदिन मनकुन पिंजका बअनर। यानी कि भाव अख़तारई एकअम भी बक गही, चाहे जिया आबो रआ, चाहे आलर रआ, चाहे मन मास रआ, चाहे एन्दराम भी रआ, ख़ैका, एन्दराम ख़ैका भी कहे मला रओ, ख़ेना ख़ैका, तो अदिगही गुन अख़तारई, जैसे आ मन ख़ैकी रई, तो अदिगही एन्दरा गुन अख़तारई लगी आद ख़ैका कंखा की। अन्नेम नेक्स्ट, बेड़ा तिंगु नन्ना गुनखी। बेड़ा तिंगु नन्ना गुनखी गही नमुद तेंगा। नमुद मतलब उदाहरण इया हूँ तेंगना रई। तो बेड़ा तिंगु नन्ना गुनखी गही नमुद एकदा हिके। तो नाम नेला पेट कालोत, राँची नेलबेंजा कालोत, A अरा B एड़ो एकदा हूँ मला। तो इसन ऑप्शन नंबर C, A अरा B एड़ो मनो। एन्देरगे नाम नेला कालोत, इकला कालोत, नेला कालोत। बेड़ा तेंगा लगी, मतलब समय तेंगा लगी कि इकला कालोत, नेला कालोत। राँची एकुला कालोत, नेलबेंजा कालोत। इद हूँ समय तेंगा लगी, यानी कि ऑप्शन नंबर C सही मनो कालो। नेक्स्ट क्वेश्चन, Brief Grammar and Vocabulary of Oraon Language एका ईस्वी चान नू उरखा। तो Brief Grammar and Vocabulary of Oraon Language इदिन एन बचताचकन चिचका रअदन, ऑनलाइन क्लास भी होचका रअदन। तो इद एका ईस्वी चान नू उरखी रई तो 1866-67, 1866-68 ईस्वी चान नू, 66 तिंगका रअदन, 1866 ईस्वी चान नू ई पुथी गही टूड़का मंजकी रई। याद हुई कि 1866-68 ईस्वी चान। नेक्स्ट क्वेश्चन, आलो मेद गही नमुद तेंगा। आलो मेद, आलो मेद गही नमुद यानी कि प्राकृत लिंग, मेद मतलब लिंग, यानी कि आलो मेद यानी कि प्राकृत लिंग। तो बोलोस, ई तो मेत मेद नू चल बरओ, पेल्लो, ईद मुक्का मेद नू चल बरओ, सोमरस, ईद हूँ मेत मेद नू चल बरओ, तो इसन आलो मेद एन्दरा रई, तो ऑप्शन नंबर D, मन। नेक्स्ट क्वेश्चन, पिसना एड़पा कमआ गे एन इदना तिम सपड़ारआ लगदन बैतुर्रा तेंगा। यानी कि इसन वाक्य कमचका रई, इदिगही बैतुर्रा एकदा मनो। तो बैतुर्रा यानी कि मुहावरा इदिगही एन्दरा मनो, बैतुर्रा मतलब मुहावरा मनी, तो इदिगही जे वाक्य कमचका रई इदिगही मुहावरा एन्दरा मनो तो कड़मन सकताना, मतलब कमर कसना, अदिगही अर्थ एन्दरा मनी तैयार होना, यानी कि कड़मन सकताना मतलब सपड़ारना। नेक्स्ट क्वेश्चन, टिपल उइजी पिंजका गही नमुद तेंगा। तो टिपल उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका मतलब एग्जैक्ट, एग्जैक्ट बाचका ती एन्दरा अख़तारआ लगी, निकइम अदिन एन्दरिम नलख नंजका रअनर तो अदिन ने नंजकी रई तो, जैसे एन नंजका रअदन, तो एन्दरा बओर हुसिम नंजका रअदस, आसिम नंजकास, ईदिम नंजकी रई, हुदिम नंजकी रई, एकदम टिपल, एकदम टिप टिप उवा दिन बओर। अदिगही सिवा नेकन हूँ दूसरा मा बओन। तो ऑप्शन नंबर ईद एन्दरा सही मनो कालो, तो ऑप्शन नंबर C, ईदिम। नेक्स्ट क्वेश्चन, सिंदरी पुथी गही टूड़ुस ने तली। सिंदरी पुथी टूड़ुस गही नामे इसन तेंगना रई। तो ईद निम्है लिए रई। ऑप्शन भी तेंगोन चिओन, एकदा मनो। ऑप्शन A और B नू आंसर बरना चाहिए, एकदा मनो। नीम इदिन कमेंट बॉक्स नू कमेंट ननदरा तेंगके। डॉक्टर नारायण भगत मनो का डॉक्टर नारायण उराँव सैंदा मनो? ई दोनों में से ओन्टा मनो, एकदा मनो, कमेंट बॉक्स नू तेंगके नीम जरूर। नेक्स्ट क्वेश्चन रई, कुँड़ुख़ भाखा नू गनिया एवंदा गोटंग मनी? तो कुँड़ुख़ भाखा नू गनिया एवंदा गोटंग मनी? गनिया बचका दह वचन, ओन्द गनिया, बग्गे गनिया और एन्देरम गनिया मनी। तो कुँड़ुख़ नू गनिया एंड़ बरन, एंड़ गोटंग मनी, यानी कि दो प्रकार के होते हैं। नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 91। और ने ऑनलाइन क्लास नना चाहदर अबड़र डिस्क्रिप्शन नू लिंक रई एंग्है टेलीग्राम गही, टेलीग्राम लिंक नू क्लिक ननके चिके टेलीग्राम ग्रुप नू ज्वाइन मनोर कालोर। असले ती नीम ऑनलाइन क्लास नना ओंगदर। ऑनलाइन क्लास बेड़ा सिरे मनी काली कभी कभी। रेगुलर तो मल चलरआ लगी, रेगुलर चलरओ कुछ उल्ला के बाद, कुछ उल्ला बोय तो बग्गे उल्ला मला। लेकिन अगर रेगुलर क्लास नन्ना रई, यानी कि ऑनलाइन क्लास नन्ना रई तो टेलीग्राम चैनल ती ज्वाइन मनके कालके असन आईडी पासवर्ड ख़क्खरई काली, अस्ते की नीम ज्वाइन मना ओंगदर। नेक्स्ट क्वेश्चन रई, और आईडी पासवर्ड एन्देर की ख़क्खरई cloud meeting, meeting cloud, Zoom meeting cloud अख़दर होतकन जूम मीटिंग क्लाउड डाउनलोड ननके दिखला, अस्ते की नीम ऑनलाइन क्लास ननोर दिखला। अइय्या ऑनलाइन क्लास एन जूम मीटिंग नू एन्देर नन्तादन का, जैसे यूट्यूब नू डायरेक्ट एरदर नीम एन्देर क्वेश्चन पोलदर नना। जैसे खाली कमेंट नन्दर, कमेंट निकिम पढ़चर, एका मास्टर पढ़चर, मल पढ़चर। और जूम मीटिंग एन्ने रई का जूम मीटिंग नू नीम अपना तरती हूँ बआ ओंगदर एकसानुम फसरालदर होले। तो फसरालदर मतलब कि एकसानुम इन्द्रिम वर्ड नू अटकरालदर होले नीम जूम मीटिंग नू डायरेक्ट एंग्है तुरु कत्था नना ओंगदर एका बारी क्लास ओना बारी। और यूट्यूब नू तो खाली नीम चैटिंग नना ओंगदर, तो निंग्है चैटिंग ईरियर कि मल ईरियर अब मास्टर अख़ोर। और इसन जूम मीटिंग नू होरमर ले बआ ले मौका ख़क्खरई। एन मझी मझी नू मेन्तन हूँ। क्वेश्चन नंबर 91, यानी कि इन्ना ता क्वेश्चन नंबर 11 और ई सेट ता क्वेश्चन नंबर 91। इदी गही पीडीएफ एन ची लगोन, कंप्लीट मनो कालो 100 क्वेश्चन, एन इदी गही पीडीएफ निमा ले टेलीग्राम नू ची लगोन। तो इदी गही पीडीएफ चाहिए तो टेलीग्राम नू ज्वाइन मन्ना चाड़ रई। गुनखी गही बक्सोर तेंगा। गुनखी, गुनखी एन्दरन बअनर? तो विशेषण, हिंदी नू बओ होले विशेषण, तो विशेषण एन्दरन बअनर? एकदा विशेषता तिंगी, नेखा विशेषता तिंगी? संज्ञा और सर्वनाम की विशेषता बतलाने वाले शब्द को विशेषण कहते हैं। तो ऑप्शन नंबर B, पिंजका अरा पिंजका मलता हुइजी पिंजका गही बिहत तिंगी, अदिन एन्दरा बअनर? गुनखी बअनर। ऑप्शन नंबर A confuse अमके मना, A नू मलदव अरा बिहत तिंगी तिंगका टूड़का रई। बढ़िया ती पॉज नना के ओहन बचके दिखला, या तो एन पीडीएफ चिओन अइय्या हूँ एरके दिखला। नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 92, यानी कि गुनखी गही डाड़ा एवंदा गोटंग मनी। तो गुनखी गही डाड़ा एवंदा गोटंग मनी, तो ऑप्शन नंबर B, नाख गोटंग। नेक्स्ट क्वेश्चन, मेच्छा, एम्बा, एका पिंजका गही नमुद तली। मेच्छा, एम्बा, इसे बात मा इटाटखा दा अगम एम्बा लग्गिया। आ मन अगम मेच्छा रई, हुकुक्कोस एकम मेच्छा रअदस। तो इद एन्दरा तेंगा लगी इसन, भाव तेंगा लगी नेखय, जैसे मन मेच्छा रई, तो मन गही भाव एन्दरा तेंगा लगी। मनगुन मतलब मनी भाव, यानी कि भाववाचक संज्ञा, मनगुन पिंजका। तो ऑप्शन नंबर इसन एन्दरा मनो कालो D, मनगुन पिंजका। इबड़ा ही क्लास होओन ऑनलाइन जुटरके कालके, तो अख़ोर कालोर बारीकी ती तेंगोन चिओन एकदम लाइन बाय लाइन, बढ़िया ती एकदम ती बुझुरओर कालोर। नेक्स्ट क्वेश्चन रई, थिथगर से मेना बईतुर्रा गही माने तेंगा। थिथगर से मेना, ऑप्शन नंबर A एन्दरा मनो कालो सही, ऑप्शन नंबर A, ख़ेबदन ओड़ना, यानी कि ख़ेबदन ओड़आर दरा मेन्नर मला, मतलब एकदम ख़ेबदा ओड़ना मतलब कि थिथगर से मेन्ना, थिथगर ती मेन्ना मन्ना रहचा इसन, थिथगर से हिंदी वर्ड सजेचकनर। नेक्स्ट क्वेश्चन, लेखा गुनखी गही नमुद एकदा मल्ली तेंगा। इसन लेखा गुनखी गही एकदा नमुद मल्ली। गुनखी पढ़ओर होले अख़ोर अइय्या, पढ़तओन होले अख़ोर अइय्या कि लेखा गुनखी एन्दरन बअनर। तो लेखा गुनखी मतलब मनी काली या गनिया लेखा बरना चाहिए। एकासे गनिया? एक, दो, तीन, चार, इबड़ा ओन्द, एंड़, मुन्द, नाख, एन्ने बेसे बरना चाहिए। एकदा दिया बरओ आद हिकी और मल बरओ आद मल्ली। इसन मुन्द गोटंग पुथी रई। तो ईद लेखा गुनखी हिकी। एम नाख झन रअदम। नाख मतलब चार झन रअदम। ईद हूँ लेखा गुनकी हिकी। आस दव आलस तलदस, इया लेखा गुनकी मल्ला तिंका। एंग्है सोय जोड़ा झूला रई। ईद हूँ, इया हूँ गनिया चल बरचा सोय। सोय। तो इसन एन्दरा मनो ऑप्शन नंबर C। Eid एन्दरा रई लेखा गुनखी गही उदाहरण मल्ली। नेक्स्ट क्वेश्चन एरोत नाम, सोमरस पच्चिका रहचस एका परिया तली। तो सोमरस पच्चिका रहचस ईद केरका परिया तली। परिया मतलब एन्दरा मनी काली, तो परिया मतलब मनी काल। नेक्स्ट क्वेश्चन, इबड़न हूँ तेंगोन एन। क्वेश्चन नंबर 97, यानी कि इन्ना ता 17वाँ क्वेश्चन। बीर बुधु बेलस गही कुन्दुरना एका ईस्वी चान नू मंजकी रई छा। तो होरमर अख़दर होते एका ईस्वी चान नू मंजकी रई छा, तो 17 फरवरी 1792, option number A। Next question, अड्डा तिंगु नन्ना गुनखी गही नमुद तेंगा। अड्डा तिंगु, अड्डा तिंगु इसन एन्दरा मना कालो ऑप्शन नंबर A। अड्डा तिंगु नन्ना गुनखी एन्दरा मना तो एकसन अड्डा अख़तारई। जैसे आस बग्गेम केबदस, इया ती एन्दरा हूँ मल अख़तारआ लगी। अम्बा कला इसन हूँ एन्दरा मल अख़तारआ लगी, एकदा हूँ मला इसन तो D option रई। लेकिन इसानुम एम रओम, एकसन रओम तो इसानुम रओम। इसानुम मतलब एन्दरा मना लगी कि अड्डा तेंगतारआ लगी कि एम इसानुम रओम। नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 99, यानी कि बुसउ ती कमरका अन्न उइना संजगिन एन्देर बअनर। यानी कि पहले आलर बुसउ नू कमचका, जैसे अक्कुन तो बोरा गुट्ठी नू उइदत, मतलब उइदत मला ख़ेस्स गुट्ठी, एन्दरा भी ख़ेस्स गुट्ठी मंजा केरा, गोहम गुट्ठी। लेकिन पहले एन्दरा ननालियर आलर बुसउ गही कमअर दरा उइयालियर, तो एन्देर नू कमअर दरा उइयालियर। तो ईद ऑप्शन नंबर C, एन्दरा मना कालो मोड़ा। इदिन बुसउ गही कमनर मोड़ा, नेर्रा लेखा एकदम लंबा कुना, और एकदम अदिन इसन सरियोर का अइय्या भितरे ख़ेस्स उइयोर देखला। नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 100। हजारो बड़ा मूली किचरी कोलेर कोलेर भैया खतेरा लगी, या खतेरा तो खतेरा चिआ भैया तोथा बरी भेजा बेचोन। इदी गही आंसर एन्दरा मनो, इदिन हूँ नीम कमेंट बॉक्स नू कमेंट नना दरा जरूर तेंगके। इद एका बेड़ा नू इदिन पाड़नर, एन्देर डंडी हिके। करम बेड़ा नू पाड़नर, ख़द्दी बेड़ा नू पाड़नर, जतरा बेड़ा नू पाड़नर का जेठ जतरा बेड़ा नू पाड़नर। इन्ना ई सेट नू निम्है दो क्वेश्चन रई, दो क्वेश्चन के आंसर चिअना रई और दो तीन गो वीडियो एन कमचका रहचकन, ये आंसर मल चिच्चका रहचकन, तो एन अबड़ा गही आंसर चिआ लगोन। पहले नीम इदिन चिअना गही चिहुट ननके कि इदी गही आंसर एन्दरा मना ओंगी। कमेंट बॉक्स नू जरूर कमेंट नना दरा तेंगके। तो इन्ना ता ईद लास्ट क्वेश्चन रहचा। वीडियो एरा गे होरमारिन धइन अरा जोहार। नई चैनल नू पुना चैनल सब्सक्राइब ननके चिके अरा वीडियो शेयर ननके चिके अरा लाइक।